अरे दोस्तों, अरे दोस्तों, अरे दोस्तों, अरे दोस्तों। हां जी, जय श्री कृष्णा। जय श्री कृष्णा जी। जय श्री गणेश। जय श्री गणेश। एह् गुलिस्तान डोगरी चैनल तो बोला करने आं। किन्नी देर होई तुसें एह् गणेश घर लेंदे होई? जी, मैं पैह्ली बारी गणेश घर लेआ दी आं, अग्गें कदी निं लेता। अच्छा। इस बारी मैं नमां घर बनाया, उद्धर शिफ्ट कीता नमीं कोठी च, ते तां करियै। ते किन्ने दिन होए, मतलब किन्ने दिनें दा एह् रक्खना? मैं 10 दिन ले। क्या बात है, बहुत, हां जी। अच्छा, गणेश जी तुं'दी बरकत दे। जी, जी। रिद्धि सिद्धि दे दाता न। जी। किश आखना चांह्दे आम लोकें गी? नेईं, सारी जनता गी बड़ी बड़ी अज्ज गणेश उत्सव दी बहुत बहुत बधाई ऐ। सारें दी मनोकामना गणपति भगवान पूरी करन। Thank U ji, thank U. एह् बक्ख-बक्ख जि'यां लोकें दी आखना ऐ कि जि'यां मकान बनाने दी जां नमां गृहस्थी गी बनांदे, उ'नें इक तमन्ना कीती दी होंदी ऐ कि अपने घर भगवान श्री गणेश की स्थापना करङन। ते ओह्दे गै तैह्त एह् जेह्ड़ी तुस लीला दिक्खियै किश लोकें दे विचार दिक्खे न, ते एह् लोकें दे प्रति, एह् लोकें दी आस्था ऐ कि इ'यां गै मकान बने जां होर निक्कियां मूर्तियां दे कन्नै-कन्नै एह् निक्की मूर्तियां न। अस तुसेंगी बड्डे-बड्डे मूर्तियां बी दस्सने, केईं लोक बड्डी-बड्डियां मूर्तियां बी खरीददे न। एह् दिक्खो, एह् बड्डी मूर्ति ऐ, एह्दे कोला बी बड्डी मूर्ति एह्। इसी किश उसी होर सजावट होआ दी ऐ। किश खरीददार आङन, उ'नें खरीदन। कोई टुट्ट भज्ज बी होई जंदी ऐ, उसी ठीक करा करदे न जां कलर कंबिनेशन होआ दा ऐ। एह् गणेश महाराज दियां प्रतिमां न। इं'दे च ते उं'दे च केह् फर्क ऐ? अस एह् जि'यां तुसें बोर्ड दिक्खे दे न, खास तौर उप्पर अपील कीती ते हर जगह जित्थै बी गणेश दियां प्रतिमा लग्गी दियां, उत्थै इ'नें बी अपना इक स्टाल लाए दा होंदा ऐ। जि'यां अस तुं'दे कन्नै इं'दा जेह्ड़ी अपील ऐ, ओह् बी तुसें शेयर करदे आं। भाई साहब हुंदे कोल। भैया, केह् नांऽ तुं'दा? सर, मेरा नाम अंकुश मेहरा ऐ। अंकुश जी, तुस केह् आखना चांह्दे ओ, उप्परी मूर्तियें ते इक्कली मूर्तियें च केह् अंतर ऐ? सर, सब तों पैह्लें ते दिक्खेआ जाए, ऐ ते दोनों दी शेप ते ऐ। अगर तुस डोगरी च आंदी ऐ ते डोगरी बोलो। हां जी, हां जी, जि'यां कि तुस दिक्खी सकदे ओ कि जि'यां मूर्तियां ते दोनों गै ऐ, ऐ ते दोनों एज भगवान गै मन्नना ऐ। लेकिन अगर भगवान गी मन्नना ऐ ते असें इक अपने शुद्ध तरीके कन्नै मनचै ना। इक अगर घर बिच कुछ असें स्थापित करना ऐ, इक अगर तुसें मिट्टी दी मूर्ति, कोई इक शुद्ध मूर्ति घर बिच स्थापित करदे ओ, तो इक काफी इक अच्छी चीज ऐ। ओह्दे कन्नै साढ़े इक इन्वायरमेंट गी कोई इफैक्ट बी निं होना, है ना? जि'यां कि असें पीओपी दी अगर मूर्ति रखदे आं, पीओपी दी मूर्ति रखने दा मतलब इक अपने घर जैह्र रखना ऐ। ते एह् मूर्ति किस चीज दी बनी दी ऐ? सर, एह् ते हल्दी और क्ले, जेह्ड़ी मिट्टी होंदी ना, चिकनी मिट्टी, उं'दी बनी दी ऐ। अच्छा, एह् कोई इं'दा केह् प्राइस केह् ऐ? सर, प्राइस अलग-अलग ऐ, 100, 200, 300, 400, 500, 600, इ'यां अलग-अलग प्राइस ऐ, अलग-अलग साइज दे स्हाब कन्नै। अच्छा, एह् कुसै संस्था दी तरफों तुस जी, जी सर। सर, साढ़ी इक फाउंडेशन ऐ, दिशा फाउंडेशन दे नाम कन्नै, ते जि'यां कि असें जम्मू and Kashmir pollution control board कन्नै कोलैबोरेशन बिच इद्धर असें स्टाल लगाए दा ऐ। एह् लोकें गी तुस मैसेज देआ दे ओ? जी सर, इक साढ़ी अवेयरनेस कैंपेन बी ऐ कि तुसें मिट्टी दा यूज़ करो। एह् निं ऐ कि साढ़े कोलू गै लैओ, अपने-अपने घर बिच बी तुसें अपना मिट्टी दा बनाइयै यूज़ करी सकदे ओ। स्वच्छ भारत दे प्रति बी इक एह् जी, जी, आस्था ऐ। जी सर, इक ते स्वच्छ भारत बी होई गेआ, साढ़ी जि'यां जम्मू तवी रिवर ऐ, एट the and जेह्ड़ी सारी मूर्तियां जानी तवी च गै ऐ, है ना? तवी होई गेई, नैह्र होई गेई। तवी होई गेई, नैह्र होई गेई, अपना चिनाब होई गेआ। इस तो अच्छा कि तुसें मिट्टी दी मूर्ति यूज़ करो, जेह्ड़ी होगी मैल्ट होई जाए। Thank U sir. अस होर बी किश लोकें कन्नै गल्ल करने आं, जेह्ड़े मूर्तियां लैन आ'रदे न जां मूर्तियें गी खरीदी चुके दे न जां खरीदा दे न, उं'दी केह् आस्था ऐ। एह् धाम दी गल्ल होआ दी ऐ, केह् प्राइस ऐ। एह् हून मूर्ति इक आई ऐ, अपने स्हाब कन्नै खोलङन। बड़ी बड़ियां अच्छियां मूर्तियां न। इसी मूर्ति गी दिक्खो, एह् खोह्लेआ गेआ, एह् दस्सा दे न कि किन्ने दी ऐ, केह् स्हाब कताब ऐ, ओह् सारी गल्लबात होआ दी ऐ। एह् इ'नें लेइयै हून एह् पूजा करियै इसी घर प्रवेश करवाना ऐ। अस इं'दे कोला बी कुछ पुच्छने आं। इ'नें पैह्लें अपनी जेह्ड़ी आस्था ऐ, उसी पूरा करी लैन देओ। दिक्खो, चुन्नी गी गृह प्रवेश कराना, ओह्दे आस्तै किश विधि होंदी ऐ। एह् इ'नें हून लेई लेई ऐ। हून इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? चंदा सिंह। चंदा देवी जी, किन्नी देर होई ऐ घर गणेश दी मूर्ति स्थापना करदे? 7-8 साल हो गया मुझे। 7-8 साल होई गे। जी, जी, जी। ते तुस इत्थै जम्मू दे ओ जां? जी, हम बनारस के हैं। बनारस दे। जी, ते जी। एह् आस्था पूरी ऐ, हून इसी घर लेना किन्ने दिनें ताईं? सातवें दिन हम करते हैं विसर्जन, 7 दिन रखते हैं। 7 दिन। जी। और मेरी भाशा जेह्ड़ी ऐ डोगरी, तुसें समझ आवा दी ऐ? हाँ जी, हाँ जी, हाँ जी। दिक्खो, किन्नी अच्छी गल्ल ऐ कि असें अपनी भाशा च पुच्छेआ, इ'नें अपनी भाशा च जवाब दित्ता ऐ। जी, जी। जय श्री गणेश। जय गणेश। भगवान गणेश तुंदी हर मनोकामना पूरी करे। Thank U. Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ति मोरया। गणपति महाराज। तुस किश आखना चांह्दे जी? मैं बनारस का रहने वाला हूँ। अच्छा, ते एह् थुआढ़े कन्नै गै न? जी, जी, मेरी वाइफ है। थुआढ़ी पत्नी? जी, जी। ते मतलब हून इसी तुसें घर लेना किन्ने दिनां ताईं? 7-8 साल हो गया। 7-8 साल होई गे। जी, जी। क्या बात है, बड़ी अच्छी गल्ल ऐ। जी। भगवान तुसें हर मनोकामना पूरी करे। जय श्री गणेश। जय श्री गणेश, जय श्री गणेश। हां जी, केह् नांऽ जी थुआढ़ा? सोनिया दमीर। सोनिया दमीर। सोनिया जी, एह् मूर्ति लैन आई दियां तुस? हां जी, हां जी, गणपति। किन्नी देर होई ऐ इस घर मूर्ति लैंदे? होई गे 8-10 साल होई गे। 8-10 साल होई गे। हां जी। ते किन्ने दिनां ताईं लेनी? 5 दिन देनी। 5 दिनां दे बाद फिर इसी परवाना? हां जी, हां जी। जय श्री गणेश। जय गणपति नमो नमः। भाई साहब, आपको कितनी देर हो गई ये काम करते हुए? अभी आया मैं तो एक 6 महीने लगे हैं। 6 महीने लगे हैं। तो आपके घर वाले बाकी और कौन कौन ये काम करते हैं? बहुत सारे करते हैं। कहाँ पर आपका ये बसेरा है? ये है राजपुरा संभू में। आजा भैया, देखो, आ जाओ भैया इधर।